कोनो प्रेमी अपने प्रेमिका से मिले खातिर बेचैन बा। कहता का बाबा आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमार ललिया। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमार ललिया। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमार ललिया। देखो ना यह रहवा के कैसन भइल बा हलिया। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमार ललिया। देखो ना यह रहवा के कैसन भइल बा हलिया। बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना। ले लो पुदीना हाँ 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 पुदीना हाँ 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 हाँ। ले लो पुदीना ले लो पुदीना ले लो पुदीना तनी आके हसीना। ले लो पुदीना तनी आके हसीना। ले लो पुदीना तनी आके हसीना। अच्छा बाबूजी, हम गायक शिवध्यान निषाद विद्यार्थी बाबा एगो हास्य रस बिरहा के साथ आप लोग के बीच उपस्थित बानी। बाबा हमरा से कोनो गलती हुई तो आप लोग छोटा भाई छोटा बेटा समझ के क्षमा करिए। बाबा यहीं से कहानी के शुरुआत हो रहा बा। कैसे महिमा कर्म फलों की गाई स्वामी शरणम शीस झुकाई कि गुरुवर रह गए चेला बना महान। ए भैया एकाध काम दिन भर मेहनत करबो तो ना बन पाई। अब तू कल बैठ जाए तो 2 मिनट में फिट हो जाई। तो एगो गरीब परिवार के एक सीधा साधा सरल स्वभाव मनई का कहानी बाप जोन की एक कदम आलसी रहे। तो यहाँ एक लाइन गीत लगल। एक गीत के शादी ब्याह में माई बहन लोग गावेला। कैसे गावेला अटिकवा ले ला भासुर डिबिया में मुनि हो। अटिकवा ले ला भासुर डिबिया में मुनि हो। आ खोली के देखावना तो गाड़ी दे हब चुनी हो। भाव लगल गजब गरीबिया बकहर मचावे हो। गजब गरीबिया बकहर मचावे हो। अब भूखिया के मारे दुख दुगुना सतावे हो। भूखिया के मारे दुख दुगुना सतावे हो। भूखिया के मारे दुख दुगुना सतावे हो। भूखिया के मारे दुख। मलिया लाचार कैसे बगिया सजाई।
लगावे हो भंवरा भरमी गैला जुगुती लगावे हो दुखिया के मारे दुख दुगुना सतावे हो बड़ा सरल स्वभाव बाप एकदम भोला भाला लेकिन एगो अवगुण रहे ओकरे अंदर खाता बहुत था चार का भोजन अकेले करे तो लोग ओकरे भोलापन के देख के ओकर नाम भी भोला रख दिया तो यहाँ एक लाइन गीत लगल कोनो दुल्हन अपने सैया से मेला में मिले खातिर बेचैन बाप आ कहत या का कहीं हुई है सड़क पर कहीं हुई है सड़क पर लखन हुई है कहीं हुई है दियो सर दियो कहीं हुई है सड़क पर हलखत हुई है गले डाल के रुमलिया हंसत हुई है तैहा भाव लगल अब पेट भर के भोजनिया पेट भर के भोजनिया न पावे भोलावा पेट भर के अब पेट भर के भोजनिया न पावे भोलावा तिरुन हाथे न अपने तिरुन हाथे न अपने डोलावे भोलावा तिरुन हाथे अब भारी खुराकी खोजे भर के थरिया घरवा में होला न कौनो कतरिया मजबूर हम भोला खान सपरी ना आ खाए के ढेर चाहिए तेगो काम कैलस लागल बाबा के घंटा हाँ लागल बाबा के घंटा बजावे भोलावा पेट भर के भोजनिया न पावे भोलावा पेट भर ए भैया हो भोर के समय बाप भोला से एगो मंदिर के पुजारी बाबा मिलना भोलवा दिखलस खूब हट्ठा कट्ठा मोट जो ठंगा सोचला इनके पास रहे के कोनो उपाय हो जात तो मजा आ जात कहला कि बाबा पाँव लगी पीछे पीछे घूमे लागल कहला कि ये साधु बाबा ये साधु हमके भी अपन पास रख सकेला का पुजारी बाबा कहला कि रहते ना सुबह शाम पूजा आरती स्नान ध्यान करिए मंदिर के साफ सफाई करिए ए बाबू जौने रोगिया भावे है बात बड़ी मजा बा कुछ दिन बीतल भोला देखत हूँ कि भोजन नहीं बनता तब एक लाइन गीत लगल कोनो दुल्हन अपने पियक्कड़ सैया से कहत या का आ डूबी मरब ये राजा डूबी मरब ये राजा पियब जो शराब दरुआ Yeah.
बाबा बोले कि सुनिला बचनिया ये चेला। नहीं व्रत में बनेला भोजनिया ये चेला। बाबा बोले कि सुनिला बचनिया ये चेला, नहीं व्रत में बनेला भोजनिया ये चेला। तेजी के तू हो भूखिया पी आसिया होए का दोसिया, आज संग ही बीतला ऊपर वसिया होए का दोसिया। आज एकादशी व्रत है बेटा, उपवास करे के होला। उपवास करे के होला। हर हमरे पेट में चूहा कूदत है, तो उ भोला के बड़ी चिंता भइल। तो कवि जी टेरी लिखत हुआ, ये बाबू निशा में जगमग ज्योति जल गई, संवरिया हो निशा में जगमग ज्योति जल गई, मिल गए बिना परिश्रम राम नाम की मोती। ए बाबू, इस संसार है, यहाँ तरह तरह का लोग बाप। तो कवि जी लिखत हुआ कि दुनिया में ये दुर्लभ मानव तन, जीवन के सफल बना पाई। के हुकुमा रग पर चल करके होकर चौरसिए में खाई। कोई बना विवेकी जग अंदर, बैठे मेवा मिश्री पाई। कोई संत शरण में जा करके हो, कोई संत शरण में जा करके हरि नाम खजाना है पाई। कोई जियो से जियो, अरे जियो न छोड़ू जियो। साधु बाबा, उपवास हमारे बस का नाही बाप। पुजारी बाबा कहला कि ठीक बा, ई राशन पानी ले ला, जाके बगीचा में कुल काम निपटा ला, प्रभु के भोग लगा ला, अपने भी भोजन कर लिया, तब वापस अइहा। चलवा सब सर सामान लिहलस, जाके बगीचा में भोजन तैयार करके अब प्रभु के भोग लगावे खातिर पुकारा था। कैसे? अब भोजन बना के भोला रज लगावे, राम के है बुलावे, हर राम के है बुलावे, कि दाहोदर हसनावा राम के है बुलावे। ए प्रभु बड़ी अबेर हो रहल बा, माछी मेहड़ा रहतिया झुराय गयल पूरी, आ गुरु कल देश बा हमार मजबूरी। हमार चले तो शुरुए न दे, आ सहलो न जाला भूख हमके सतावे, राम के है बुलावे, हर राम के है बुलावे, कि दाहोदर हसनावा राम के है बुलावे।
प्रभु भोग लगाने आएंगे। थाली में भोजन परोस के बैठल है, भगवान के भोग लगावे के इंतजार कर रहल बा। अचानक देखलस कि सामने राम लक्ष्मण हनुमान और सीता जी खड़ा हुआ। चौंक गई कि अरे का भोजन तो हम एक ही के बनौली आ गेल 4 लोग। चिंता में पड़ गई। आज सोच रहल बा का आए कही का बात रहे आ गईला 4 हो। मेटी ना भूख हमार बढ़ल बुखार हो। एक ही का बात रहे आ गईला 4 हो। मेटी ना भूख हमार बढ़ल बुखार हो। कैसे सुनाई ओ रहनवा हो, ओ रहनवा हो। जाके दोबारा लगल तरकारी चीरे, जाके दोबारा लगल तरकारी चीरे। धीरे धीरे सहने पिसनवा हो। भोजन कम न पड़े एक खातिर भोला दोबारा सबका हिस्सा बनावे में जुट गई। भगवानो देखी रहल बाड़ा कि मानी ना सबका हिस्सा बन जाई तबे भोग लगी। तो यही से सब लोग मिल के अब भोजन बनावे में अपन अपन हाथ बटावे लगला। कैसे संगावा में जुटे हनुमान कहेला हम चटनी बनाईबे। कहेला हम चटनी बनैबे कि कखिए में दाबे लगाम। कहेला हम चटनी बनैबे। खोट के ले आवे कभी धनिया का पाती। क्रोधावा में लक्ष्मण का डर लग छाती। लक्ष्मण जी थोड़ा गरम मिजाज कर रहे हैं। खोट के ले आवे कभी धनिया का पाती। क्रोधावा में लक्ष्मण का डर लग छाती। सिया जी धरली पूरी छान कहेला हम चटनी बनाईबे। चोखा में टमाटर तवले कभी लगला मीजे। चोखा में टमाटर हनुमान जी मीजत हवा तब तक एगो घटना घट गई। का छिटकी पर आँख लक्ष्मण जी खींचे। एकादशी के पूरा दिन भोला के बनावे खियावे में बीत गई। भोजन करके भगवान चारों लोग चले गए। भोला के एगो अनाज का दाना नहीं बचल। बड़ा दुखी भइला। भूख के मारे रात में नींद नहीं आवता। तय बाबू धीरे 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 दिन बीतत गई। कुछ दिन के बाद
फिर से दूसर की एकादशी आ गई। और जब दूसर की एकादशी आई तो भोला आपकी सजग हुआ, सोचला कि राशन बढ़ा के रही तबे काम बने। भोजन बना के पुकारत हम कि आवा भोग लगा लो, लेकिन ए बाबू ये बारी 4 ही नहीं प्रभु जी 8 के लेके आओ थम। चलवा चिंता में पड़ गई कि पहिल का बेरी तो 4 रहला, अब की 8 आ गईला। अच्छा आइला ता हवे द मगरूर हब की कहता कि खाला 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 राम लला खाला हो खाला खाला कौन कौन चीज खियावत हो भक्त व्यंजन बनाई पूरी दाल को सजाई लड्डू पेड़ा रसमलाई मेवा डाल के बनाई परवर मशरूम पनीर काजू किशमिश का खीर लिट्टी चोखा चटापट दही बड़ा गट्टा गट खाला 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 राम लला खाला हो खाला खाला भगवान खाए शुरू कैले कैसे प्रभु संग तीनों भाई रही सबकी लुगाई भोजन भइल सब पर चट भोला पर गईला पट भालू बनरो ना जल्ला भारी हुड़दंग मचौन खोड़ा हाड़ी भड़भड़ फेंके नदिया में जाई खाला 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 राम लला खाला हो खाला खाला भैया हो ए दूसर की एकादशी में भी भोला बनौते खियावत रह गईला, बनौले साथ रह गई सारा व्यंजन खा पी के चिकन। भोला के एगो अनाज के दाना नहीं बचल। जाके पुजारी बाबा से कहा था कि सुना पहला एकादशी में 1 की बनौनी तो 4 लोग आके कुल खा गई, दूसर की एकादशी में 4 की बनौनी तो 8 लोग कुल आके खा गई। तो आज के बाद तीसर की एकादशी आवे तो हर बार हम धोखा ना खाई, अब की बारी कुछ तरीका लगावे के पड़ी। कुछ दिन के बाद फिर से तीसर की एकादशी भी आ गई। आ तीसर की एकादशी आइल तो भोलवा कहता पापट लगल बोरा भर के चाहे पूरा रसनवा गुरु और बाबा हो, बोरा भर के चाहे पूरा रसनवा गुरु और बाबा हो, भूख खवैया खा डालो सब खानवा गुरु और बाबा हो। जियो से जियो क्या बात है क्या बात है। एकादशी उपवास में तू हम खाए के व्रत कैली हो आ घर भर के चटकैलम हम चटनी तक ना पवली हो। अब की पुराई है उ खंदनवा गुरुवर बाबा हो, अब की पुराई है उ खंदनवा गुरुवर बाबा हो, ना मन बता देखिया समनवा गुरुवर बाबा हो। साधु बाबा के विश्वास नहीं बाप, सोचा था कि झूठ बोल बोल के इस सारा राशन पानी बेच देता। भोला का सच्चाई जाने खातिर साधु बाबा पेड़ के आड़ से छिप करके सब लीला देखा था। चलवा ले जाके राशन पेड़ के नीचे रखा था, अब भगवान के भोग लगावे खातिर पुकारा था। भोजन नहीं बनाओ था तो आल्हा लगल दृढ़ विश्वास से प्रेम
जीत के करनवा ये बाबू बाबा बाबा सीता भइल खूब जाके प्रेम में मुरैया प्रेमवा में पागल राम सेवरी के धमवा ये बाबू झूठी बेर खाए मीना कैला बिचल भाव में विभोर प्रभु कैला ते ही छनवा ये बाबू भोलावा सुनावे को शर्त बरिया आवा बनावा देखो धइल बरसनमा ये बाबू ए हर साधु बाबा देखे अखिया साधु बाबा आड़ से देखत हूँ कि भगवान पूरे परिवार से आ रहल हूँ आज चलवा राशन दिखा रहल बा कि 2 एकादशी बीत गईल आ हमके बनौले साथ रह गई एगो अनाज के दाना नहीं मुंह में गईल ते बारी अपने बनावो आ खा हंसे लगला भगवान आ कैला का स्नेह सिंधु में डूबे लगल अब पर्वत औरी राई हो स्नेह सिंधु में डूबे लगल अब पर्वत औरी राई हो भैला विभोर अरे भैला विभोर प्रभु करे सेवकाई हो भैला विभोर लक्ष्मण जी लकड़ी अपनिया जुटावे भैया भरत भंडारा बनावे आ साग भाजी सिया जी अमनिया बनाई हो साग भाजी सिया जी अमनिया बनाई हो भैला विभोर अरे भैला विभोर प्रभु करे सेवकाई हो भैला विभोर अरे जिया बछरू जिया अब पूरा परिवार तब बनवलस भोजनवा साधु अहंकारी नाही पाए दर्शनवा कहे सर चला दिया जदुआ चलाई हो कहे सर चला दिया जदुआ चलाई हो भैला विभोर प्रभु करे सेवकाई हो भैला विभोर आखिरी लाइन में कहना है स्वामी शरणम श्री गुरु बंदन सुग्रीम कहे पुकारी ओम प्रकाश कवि राम केवल के कथनी कविता नारी हो निशा में जगमग ज्योति जल गई
बचवा शिव धान की अभी उमरिया